चलो, सासू माँ भी रेडी होत हे। ये देखो, सासू माँ रेडी होत के वो फट ले निकल। ये मस्त गजब एंट्री। गजब। मेरा इंजन मैं तेरा गाड़ी, लग जाए दोनों चलती। ए, क्या कर रहे हो? पोछा लगा, तुझे प्रैक्टिस करा। देख, मोर आँखी ल देखते किथस नहीं। अब ये मोर चिढ़ावत रहिस, आज तेरे को सोने नहीं मिलेगा बेटा, अइसे कहिके है ना, मैं गे हों ततका भर मोर चिढ़ात रहिस। अब सही में सोए नहीं। मजा आया ना? क्या करूँ इसका? मार भी तो नहीं सकता, प्यार तो करता है बेटे। छोड़ ना, बोलने दे ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज हमन जाने वाला हन बैठे बर, है ना? एदे रेडी सेडी हो गए हन। अब ये लइका देखो कैसे करत, लिपस्टिक ला मोर होठ के अपन होठ पे लगाए बर कैसे करत, देखते हो आजकल के। हैं? नहीं, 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 हो गया था, लग गया बाबू तेरे में पूरा पिंकी पिंकी हो गया। तो चलो चलथन संगवारी हो बैठे बर। अब आगे के क्लिप ला देखो आप मन ह, बहुत ज्यादा अच्छा लगही, मजा आही। संगवारी हो, अभी हमन आहन आंटी जी के घर बैठे बर, मिलवात हूँ आप मन ला भी। तो ये देखो, आंटी जी से मिलो। पहली के बहुत पुराना पहचान हरे, मैं तो पहली बार मिलत हूँ आंटी जी से, लेकिन मम्मी मन तो पहली से ही सहेली हरे, है ना? 25 साल पहले। इधर भैया मन भी बैठे हे, देख, मिलो आप मन भी। और इधर दीदी, आ ना बेटा, इधर आ, जल्दी आ। ए दे गिटार। ये रिया के बहुत बड़े फैन हरे, लेकिन रिया ह घुसिया के बाहर निकल गई, मोबाइल ला मैं पकड़ ले हंव। घर ला अभी नया नया बनवाहो का? अच्छा लगा घर, लेकिन अच्छा लगा नहीं, नया ही जैसे लगा। आ बेटा, इधर आ, आ जा। आ ना। नहीं, नहीं लगे आंटी। आंटी अतका सुंदर हवे कि लाइट जलाए जरूरत नहीं। अभी कुछ नहीं है, पर एकदम सुंदर है सब, एकदम है। और ये भैया मन के अभी नया नया शादी होए हे, ज्यादा टाइम नहीं होए हे। कहाँ पुराना हुए है जी? हाँ, दीदी भी काफी सुंदर है। चल बाबू, बना बेटा, बना ना। ऐसे से बना ना बाबू, कितना मस्त साउंड आता है इसका, कितना मस्त साउंड आता है। वाओ, कितना मस्त साउंड आ रहा है ना। ले ना बाबू, ट्राई करके देख ना एक बार, प्लीज। फोटो खिंचाने के लिए कर दे थोड़ा सा। अच्छी लड़की होगी तो करेगी। हाँ। नहीं, अच्छी लड़की। हम तो यूट्यूब में डालेंगे, हम तो यूट्यूब में डालेंगे, अच्छी लड़की नहीं है। रो रही है करके। 1 hour later. तो संगवारी हो, घर आ गेन और घर आए के बाद हमन चाय पियत हन। कैसे चाय पियत हो, कहीं देखी था? हैं? देखी था कैसे चाय पियत था? हमर घर तो नहीं पिया। नहीं, ये मन चाय नहीं पिए रहिस ना, हमन दोनों झन चल रहे हन, 3, 3:30 बजे निकल गए रहन, पापा अउ पतिदेव चाय नहीं पिए रहिस हे, तो ओखर मन बर बना हन, तो साथ में हमू मन थोड़ा चाय के चुस्की ले लेथन। बारिश होवत हे, बाबू क्यूब सॉल्व कर रहे हंव कहिके, ओकर खुशी ल देखो। एक महीने की मेहनत के बाद सॉल्व हुआ है ना। बाबू ने सॉल्व किया क्या? सॉल्व करके दिखा दे बेटा, चल वीडियो में सॉल्व करके दिखा। अरे वाह, वन, हो गया, हो गया, हो गया, बस, बस, थ्री। और उसको उधर घुमा ना। उधर, उधर, कर लेगी, कर लेगी वो। उधर, उधर, उधर। ले बाबू, चल कर, घुमा जा, पूरा घुमा दे दोनों को एक साथ। हाँ, बस, हो गया। ये जीत गई बाबू, विनर। अब खेलते कर। बहुत अच्छा लगिस आंटी जी के यहाँ बैठल गए ना, तो मजा आइस हे। फर्स्ट टाइम मिले हंव मैं, लेकिन अच्छा लगिस हे, सब झन बहुत अच्छा है। तो कैसे बारिश में आज सास बहू दोनों झन बैठे निकले रहे, ऐसे समय ही नहीं निकाल पान संगवारी हो, इतना बुलाथे, इतना बुलाथे सबके घर, लेकिन समय ही नहीं मिले। आज अचानक से समय निकाल के काका घर जाबो कहिके निकलने रहे शंकर देवांगन, और नहीं जा पाए। और वीडियो देखी ना तो कमेंट करी कैसे नहीं आए, पानी के देखते। आबो, आबो, एक आध दिन समय निकाल के। आज मोर पति देव ह नया टी शर्ट पहने हे, बताहू कमेंट में कैसे लगथे। हैं, अउ सुन जी, ये टी शर्ट है? नया टी शर्ट नो है। हरे नया, एको बार नहीं। तो पहिने कहाँ है? आज पहली बार पहिनिस हे। नया अच्छा, ये बता, कपड़ा पुराना पहिने के बाद होथे कि ले के बाद होथे? ले के बाद होथे, लेकिन पहिनेच नहीं रहिबे तो कैसे हो जाही? नहीं, मैं बताऊँ, अच्छा, पहली बार जब तक तैं नहीं पहने तब तक कपड़ा पुराना होबे नहीं करे। तो नया हो है, आज पहली बार उद्घाटन करिस हे। अरे, मैं कई ठो कपड़ा ऐसे ऐसे ले हूँ, जेला साल 2 साल तक। सुन ना, त हमन जब ये कपड़ा ल खरीदेन ना, त दुकान वाले का कहत, "इसको ले जाइए मैडम, इसको ले जाइए।" मैं जब इसको पहन के गया था ना, एसी वाला टी शर्ट, तो इतना तारीफ हुआ था मेरा, क्या बताऊँ, ये वो कि कितना फेंका था। हर दुकान वाले मन अपन सामान के तारीफ करथे। आलू ले जाबे ना, तेनो। दुकान वाले कही एक नंबर है, लेके जाए इसे। तो एक ठन आलू कोनो ले नइ जावय, पहली बात 1 किलो नहीं तो आधा किलो ले जाए। चाहे कुछ होय, अपन सामान ला कोई बेकार नहीं कहे। एक नंबर हवय। सही बात है। संगवारी हो, मोर सोए के आदत हो गए हे, आज दोपहर में बैठे चल दे रहे हों, है ना, तो सोए नहीं हूँ आज। मोर आँखी ल देख सकत हो संगवारी हो, एकदम बिल्ली मन के रहिथे नहीं छोटे छोटे आँखी, वैसने हो गए मोर। देख मोर आँखी ल, देखते किधर नहीं। अब ये मोर चिढ़ावत रहिस, "आज तेरे को सोने नहीं मिलेगा बेटा," अइसे कहिके है ना, मैं जग गे हों ततका बर मोर चिढ़ात रहिस। अब सही में सोए नहीं। मजा आया ना? कैसा लगा? देख ना, मोर आँख से पता चलत ना, हाँ? बता ना। संगवारी हो, पूरा 5 साल में पहली बार आज नहीं सोए रहता हूँ। कई बार नहीं सो, है ना? कई बार मतलब, हाँ, दो चार बार। हाँ, पूरा 5 साल में। हाँ। कोई मेहमान आथे तो नहीं सो संगवारी हो, जागत हों। देख। कुछ नहीं जागत ते हम। अरे यार, पहली मोला लगान दे ना। मोर आँखी ल देख सकत हो आप मन कैसे मैं करिया आदमी। चलो। हो गई। अभी हमर रील बनाने वाला है ना, आप मन इंस्टाग्राम में जाके देखू, ठीक? नहीं देखे हो तो वैसे तो देख डले हो, काबर कि ये है, अभी जस्ट बनी है वो, अभी जस्ट एडिट हो डली ये वाले रील। कैसे जी? अच्छा, मैं इतना सुपर फास्ट नहीं हूँ। हाँ, बस। चलो, सासू माँ भी रेडी होत हे। ये देखो, सासू माँ रेडी होत के वो फट ले निकल गे। ये मस्त गजब एंट्री। गजब एंट्री। चल, चलो अब बनाथन। ये पापा जी से मिलाओ आप मन भी, है ना? आप मन बोलथो ना, पापा जी भी ब्लॉग में लेकर ना दीदी, तो बाबू ला ऐसे ही के। तो आज पूरा वीर फैमिली और शूटिंग करने वाला पापा है, पापा शूटिंग करने वाले हैं। एक्टिंग करना। वो एक ठो पिक्चर में ए बाबू, डायलॉग, डायलॉग, वो डायलॉग कौन सा है? क्या करूं, इसको मार भी नहीं सकता। वो वाला नहीं, वो वाला नहीं। पुलिस वाला हूँ, दूध वाला नहीं। मेरी बीवी कब कहाँ जा रही है, किससे मिलने जा रही है, सब पता रहता है मेरे को। ऐसे बोल। हाँ। तू मेरा इंजन, मैं तेरा गाड़ी, लग जाए दोनों चलती है। चलती है गाड़ी की सीधा धक्का। अब बाबू का डायलॉग, बाबू। हाँ, बाबू का डायलॉग, चलो। चलो। क्या करूँ इसका? मार भी तो नहीं सकता, प्यार तो करता है बेटे। किसका डायलॉग पसंद आया, कमेंट करके बताओ संगवारी हो। आज बहुत अच्छा लगा, बहुत दिन के बाद हमन ऐसने फैमिली ब्लॉग बनात हन। हाँ बेटा, बहुत दिन के बाद ऐसने हंसी मजाक वाले फैमिली ब्लॉग आत हे संगवारी हो। और जरूर से वाले ब्लॉग ला बहुत सारा लाइक, कमेंट और सब्सक्राइब कर देहू चैनल में नवा हो तो। शेयर करहू तब आगे वीडियो आही, नहीं तो नहीं आही। हाँ, मम्मी कमिटमेंट कर दिस। ये धमकी नो है। नहीं, हमार धमकी नो है। सुन, हमार घर के प्राइम मिनिस्टर, मैं होम मिनिस्टर। ठीक है? अच्छा। तो ते का है? मैं नौकर। एमएलए हरे, एमएलए, एमएलए हरे हो। ये और पापा कहाँ है? मोर बर तैयारी होके देखे थे। हाँ, बताओ। बाबू, देख, क्या हो गया? नहीं, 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 अभी मत बताओ, पूरा एक ठन प्रॉपर ब्लॉग बना के बताओ। ए, क्या कर रहे हो? पोछा लगा, तू प्रैक्टिस करा। ये रील के प्रैक्टिस करत हे संगवारी हो। अच्छा कर रहे हो, काम पसंद आ रहा है। कैसे बाबू? चलो संगवारी हो, अभी रील बनाथन, ओकर बाद मिलता हूँ आप मन से। पुराना जमाना में इसने घूंघट में रहा है, तो थोड़ा पुराना जमाना के रोल करना है अभी। अच्छा लगा था। मोर आँखी घलो नहीं दिखा। चलो। नहीं, रुक। लेना तो। कौन सा वाला बेटा? पतली कमरिया वाली? कौन सी? अभी बोली वही बात है। कौन सी वाली तो बोलेगी? बस। गाना लगाना पड़ेगा क्या? कौन सा गाना? मम्मी लोग के गाना में ऐसे ऐसे करता है। अरे यार, तू नाम बता ना, मेरे को नहीं पता। तू तो इतनी इंटेलिजेंट है। 17 सितारे वाली। हाँ। तेरे वास्ते फलक। एलेक्सा, तेरे वास्ते फलक से मैं वाला सॉन्ग लगा। चलो, सबको डांस करो, सबको डांस करो पहले। प्लेलिस्ट बॉलीवुड टॉप 40। चलो। चलो। अरे यार, ये दूसरा गाना क्या है? एलेक्सा। वही है, वही है, वही है। तेरे वास्ते। वही है, वही है। एलेक्सा, स्टॉप। अब बाबू को पोछा लगाहूँ, शूटिंग करे बर जाओ खाली। अरे मेरे को दे, मैं पोछा लगाऊंगा। एक पोछा लगाएंगे भाई, शूटिंग कर छुट्टी। सबसे पहले मैं कहा बाबू। अब ऊपर में शूटिंग होही स्टूडियो में। बेटा। मम्मी, मैं पोछा लगाऊंगा ना। हाँ, ले लगा। अच्छा, चल, ठीक है भाई। एक दीवार ला छोड़ दे, अउ एमा फर्नीचर बनवाए रहितेस ना पूरा, तो कुछ सामान रखत बनतिस। अपन हिसाब से बनवा, अपन हिसाब से कहीं पूरा अपने ही कर देस। बोलत हूँ भाई कि जैसे अभी फिलहाल शूट करना है तो कोन मेर तुमन का करू, मैं कोन मेर का करूँ, तेला देखो। हमन में कर दे मेर बन दे। मम्मी, मैं पोछा लगाऊं। उसके बाद मेरा पोछा हो रहा है, उसके बाद मैं मोबाइल पोछा। चल। ठीक है। पापा पोछा लगाएंगे। मेरा काम पोछा लग जाएगा, मैं मोबाइल कोचकूंगी, पापा पोछा लगाएगा कहाँ? देखा तो? और पापा पोछा लगाएगा तो दादा मोबाइल कोचकेंगे। और उसके बाद ऐसे में तो पूरा घर का झाड़ू पोछा ही हो जाएगा। भाग गई, भाग गई, शर्मा के भाग गई। चल, फिर से बोल। हाँ, ले चल, चल, फिर से, फिर से, फिर से। इन टोपा को हटा दो। चलो। हाँ, अब फेंका गया पोछा कपड़ा। चलो। चलो। पतली कमरिया। हाय, हाय, हाय। तो संगवारी हो, हो गे रील कंप्लीट। अब नीचे जाथन। चला बाबू, ला पोछा कपड़ा ला। अच्छा पोछा लगाए जी। एक ठन टाइल्स ला तको नहीं लगाई। चल, चला। ये देखो, ये देखो। अरे वाह, अच्छा लगा स्टाइल। एकदम कंझट लगत, कोई बोलथे या कुछ आवाज आथे तो। भाई, कंझट लगत, महू बोलथन कंझट लगथे। अरे एकदम तोर तो सबसे ज्यादा लगथे। सही तो है, तोर तो बोलिए मत सुनते तइसे लगथे मोला। बाबू भी बोलथे तब वो रिश्ता खत्म, टाटा बाय बाय। तबीयत खराब रहथे ना, तो अक्सर वैसने लगथे। ठीक कहा था जी, मोर आज तक अतका पान बेइज्जती कोई नहीं करे रहिसे गऊ। नहीं, मोर तबीयत खराब होथे तो मोरो संग कोई मत बोलतिस अइसे लगथे। अउ अक्सर दर्द होथे तब। थोड़ा बहुत। अब दर्द ला ठीक कोन करथे, तेला बता ना था। हाँ? आवाज ला सुने के मन नहीं लगे। कैसे? अउ दर्द देथे त कोन याद आथे? बीवी की साइलेंट अच्छी लगती है। अच्छा। अउ पति एक तो बात बताऊं, एक झन लड़की रहिस हे, वो ना ओतेक ज्यादा सुंदर नहीं रहिस, पता है, लेकिन फिर भी ओकर से शादी करे बर लड़का मन के लाइन लग गए। और जब रिसर्च करिस, पता करिस ना, मतलब कि काबर ये कारण है कि के, तो समझ में कि लड़की गूंगी रहिस। डुमका, हाय रे मेरी डुमका, हाय मेरी डुमका, हाय, हाय, हाय। ये क्या है? ये क्या है? बोल, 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 हाय मेरी डुमका, हाय मेरी डुमका, हाय मेरी डुमका, हाय, हाय, हाय। आजकल ऐसे कोई आदमी नहीं होही जेन मोबाइल ला नहीं देखत होही, कोई भी एक झन भी नहीं होही आज के युग में। मोर सास। देखत होही, कखरो न कखरो घर जात होही तब देखत होही, ऐसे हो नहीं सके। टीवी देखते ही, टीवी देखते ही, मोबाइल नहीं देखा, टीवी। चलो ठीक है संगवारी, वीडियो ला एडिट करत अभी मिलता हूँ ओकर बाद। बताओ ना। ये है दिमाग। चलो बताओ। सास कोन है, बहू कोन है, दोनों में से बताओ। का का बोलिस हे वो, ओतका टाइम में अच्छा बोलत रहिस। किसको पूछ रही है? सास कौन है, बहू कौन है? किसको पूछ रही है, सास कौन है? सास कौन है, बहू कौन है? कहाँ? दोनों में से कमेंट करके बताना चाहूंगा। अच्छा, कौन कौन सास लोग वीडियो देखते हो और कौन कौन बहू लोग वीडियो देखते हो, उसको कमेंट करके बताना, बोल रही है बाबू, है ना बाबू? और किसके किसके बच्चे लोग वीडियो देखते हो बाबू का, कमेंट में बताना, है ना? एक झन मोबाइल देखइया, दू झन मोबाइल देखइया, अउ ये तीसरा चार रोटी खवइया। चार रोटी खा रहा हूँ, लेकिन मेरे साइड में भी मोबाइल है। वही तो, ये लइका घला मोबाइल, ये तो दाई का दांत मंजन उंजन करत तैसे गऊ देख ना का दांत। वो सांप खावत रहिस हे, इतना घटिया दिखिस दांत, ददा मैं डर्रा गे रेहेंव, का खाथे कि, मेरे को बुद्धू बना दी थी तू, डर गई थी मैं। खा रहे हैं। कौन कौन चार रोटी खाथो संगवारी हो, कमेंट में बताहू। वैसे अच्छा है। देख के हाँसू मत आए, मैं इसने टुकड़ा टुकड़ा करके काबर हाँसी? चाय में घोर के चम्मच में खाऊं। कौन मोबाइल देखे? मैं वीडियो बनइया हरंव। मोर बेइज्जती कर। वही देखती है। हाँ, हाँ। सबसे ज्यादा वही देखती है। सबसे ज्यादा कौन देखता है बाबू? दादी। दिमाग लगा के बताओ। हैं? मैं नहीं देखती हूँ, बुद्धू। चलो बाबू बताओ, सबसे ज्यादा मोबाइल कौन देखते हैं? देख, मोरे नाम लेवत जी ये लइका, हाँ। सबसे कम मैं ही देखता हूँ। सबसे ज्यादा तू ही देखती है। कहाँ सबसे ज्यादा देखता हूँ, बता दो। सबसे ज्यादा तहीं देखता है। कहाँ देखता हूँ? मैं फोन ला पकड़े नहीं हूँ, लेकिन कोई फोन आए तो पकड़े नहीं हूँ। कैसे बात? देखे बाबू, कैसे दादी बुद्धू बना रही है। सही बात है ना? दिमाग लगा दो। आप भी देखती हो। दिमाग, दिमाग। देखा तो संगवारी हो, बड़े लइका हो, मरे बेइज्जती करत। हाँ, तेरे पास ही दिमाग है। और दादी का सेती पकड़े रही मोबाइल, बता। दिमाग लगा। चल बता, का सेती पकड़े रही? मोबाइल को। हाँ? फोन आई है। हाँ, गुड, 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 गुड। कितना समझदार। देखा तो? कैसे बाबू? हाँ, सच्चाई बतात हे बाबू ह। दादी, बाबू ला तो पूरा दादी दादा मन बिगाड़त हे भैया। अच्छा। कैसे बाबू? हमन अभी सिखाएन तो वैसने बोलबे कहिके। हाँ, हाँ, अभी थोड़ा देर पहले ऑफ कैमरा सिखा। नहीं, नहीं, अभी सिखाए क्या? अभी दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा। पानी का पानी, चल बता। सच्चाई बताना पड़ेगा। चल बता बाबू। गीता पे हाथ रख के बोलो। गीता कहाँ है? गीता को बुलाओ। 3 hours later. संगवारी हो, आज हमन बहुत ज्यादा टेंशन में हन और एक बार वीडियो भी रिकॉर्ड करे हन। आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में देखे बर मिलही। मम्मी अतका टेंशन में सोच नहीं देखत। ये वाला वीडियो बहुत ज्यादा लंबा हो गया ना, तेकर सेती शॉर्ट फॉर्म में ये वाले वीडियो ला अपलोड करत हन। तो ठीक है, आज के ब्लॉग आप मन ला पसंद आए होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो। किससे नहीं बोला, अतका देर तक बोले सर। ब्लॉग ला जरूर देखो। बोले के लिए शब्द मैं क्या बताऊं? शब्द नहीं है। क्या करूं, मार भी तो नहीं सकता, प्यार इससे करता हूँ। ठीक है, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। बाय बाय।